का हो मन मार के काहे बैठल बाड़ी का भइल बा तो का करी हंसी का तो का भइल जे मन मार के बैठल बाड़ी का भइल बा कौन बात बा बात बाटे तब न बोलनी है। उहे तो हम सोचतनी कौन बात हो गइल है तना गदबेर के बेरा बुला देलू माने का बात बा बोलबू तब नु कुछ समझ में ना खावे का बोली का ना बोली का ना करी। हम बोला का भइल बा बतैबू तब न खोल के बताओ खोल के का भइल बा हो का बोलिया केनो के छोड़ ना हमरा का मुंह देखावला मुंह देखावेला की का भइल बा रे माने का भइल मुंह साफ नहीं कर रहल जाओ ठीक तो बा मुंह साफ ना है तो का भइल बा काहे नहीं खूब बताओ जन करामा कल बार तो ना खै जानो का कहले बड़ा हमर संगे हम का जानतनी हम का कहले बानी कुछ हम कुछ कहले बानी कहतई से माजा मारत रहत ना खै जानो ये दादा ई का हो गेली का भइल बा खोल के बताओ ना तू का भइल बा का बोलिया का भइल बा बताओ कौन परेशानी बा बटे ना परेशानी का बियाह तो होता बियाह तो होता है हां माने बियाह होता बियाह हो जाए तो खुशी से रहबन। अरे ऊ बात ना खुशी से रहम चाइना रहे माने का भइल बा बतिया बताइबू जाए तो बियाह तो होता तो कोनो बात नहीं है माजा मारलनी अब बियाह करम दोसर गांव से। अरे तो भइल का बा हमारा कुछ का भइल बा लइका बाउरी का लइका तो अब त कौन चीज अब तो के कर लइका बा के कर तहार हमार तारा नाम में तहार जमल हमार बा ई कहिया से रे ई कहिया से देखो ढेर दिमाग मत खराब कर समझ गइल यो पहले से दिमाग खराब बा। ए दादा बाप रुक हम फोन करतनी अंशुआ के लगे दवाई खातिर दवाई का खाए फोन करबो रुको ना फोन कर दे फोन ओने है करके बियाह करबो हमरा से बी रे गांव के लोग का कहि रे का कहि गांव के लोग ए दादा बाप गांव के लोग का कही सुना ना बुरबक हौ तू काय गो सुना ना सुन न कौन सी सुनी सुन 500 रुपया लगी 400 दवाई वही किना जे हो जाई हमारा बुरबक कहि की ना चाहिए हमारा हटाओ ना कौन सी हटाई दो नाम फोन कर तनी हवे मान ला इज्जत के प्रतिष्ठा के बात बा तू लगलू तहार कौन इज्जत जाता तहार त तार कौन इज्जत जाता त जा हम इज्जत लेके जा। जा हम चले तनी घर जा कहां जइबो जा तने जेल में ले जाके कौन सबूत बा हो का पेटों में बैठा था सबूत कौन सबूत बा सबूत नहीं जा सबूत चाहिए तेरा 1000 गो सब बतिया तो हम ही एगो बनी देखले बड़ा 1000 सब बतिया नहीं की देखले हर एक लड़के ये कहेले सन जब गलती कर दिया सन हट जा कहले ही तो कहे से ये हर एक लड़कन संगे ये कहले होई देखला हमरा के इति मत करो नौटंकी बद एगन फसावल से लड़का हमर जान हो हमर परान हो कह के अब तू तो हमरा के जान जान कहत लू ओकरा संग मोटरसाइकिल पे चल जात लू असोकरा के मोटरसाइकिल जात नहीं रहेंगे नहीं करत नहीं कब मनोजवा के संग दिन रात मोटरसाइकिल पे घूमत बाकी प्यार तरसन करनी है ना दादा खात रही है ने उन्हें प्यार कर तारा से तब का ए दादा तारा पे भरोसा नहीं के कौन सबूत बा हो कौन सी सबूत चाहिए बता ना तनी कौन सबूत बा ढेर दिमाग मत खराब कर समझ गइल दा ने हम फोन करी दवाई वही मंगाई तनी हम कहां बाबा तू अब फोन करी तनी अब बुझ जाए क्या ला फोन करबो जाए जन भइल तू लागल अच्छा ई बताओ लाइक नहीं लगत तारा तनको इज्जत के बात बाकी ना के लाज हो गया अच्छा तारा लागे नहीं खलागत हमरा ना फोन करतनी हां के कर ला फोन करता और रुको ना हां रुको ना मत कर हम फोन करतनी रुको ना तू ही खाए दो हम ना खाए हम तो बियाह करम तारा से हे भगवान तू माने इज्जत रहे देबू कि ना रहे देबू घरवा के रखिए सन मार के भगा दियो सन तू साफा बर्बाद कर दला हमरा के केंगन बर्बाद भइल बाड़ू अब क्या बता जे क्या बर्बाद होल बनी ई बोतिया हम हिन तू नहीं जानता नहीं सन अच्छा तो दोसर के जानता जू और निकली तो अब का माने लागल को है ओकरा काम निकले दम तब नु मैंने एकरा रोक लेबो अरे दवाई से पहले ही एकरा के इति करा दिया ई बुढ़बा कहीं की हम ना खाए और हां ना फोन करतनी अबे गांव के लोग का कही गांव के लोग का कही गांव के लोग बतैबू बड़ाई करी लो ढेर गांव के लोग ना अरे जाए तो गांव के लोग कुछ ना कही केहू जानी तब नु कही कुछ हो जानी लो ना का जानी लो के जानी
के जानी का जानी भौजाई हमार पूछे तैसे तार पेटवा काहे निकला था तो का कहे हम आई बाप भौजयो संग मालूम हो गइल कारी आ घरे के औरी नहीं जानो गांव भर के लोग अब जान जाई कुछ दिन में अच्छा तू बताओ जो करबा कि ना बिया एंगन कहीं रे अगर ना करबा नु तो ले चल के जेल में बंद करवा दे हे भगवान आई बताओ बियाह होते होते लड़का हो जाए तब तो लोग बहुत कोई तो हमरा तोहरा नु रही दूसर के रही तो सकला खानी तर करबे कारे हमर कौन जरूरत बा ओकर तो 3 महीना पर लड़का भइल त हमरा उहे होई छोड़ा जाए दो तू अपना घरे अपना पसंद से शादी कर लिया ठीक बा काहे के काहे ना हम ना करब हम तोरा से करब हम ना करे हम जाता नहीं काहे ना करबो दिमाग मत खराब करो समझ गइल तो फसाद में तोको देर ना लगी तरह के फंसा देबू तब का हमार जान ना हो एगन फसावला हमरा के जान कह के दवाई दे तनी खा लो हमार जाने नु हो हम ना खाएम देखो अब छुआऊ नहीं खुद दे छुओ ना कुदे मातम कटियो कस के आई बा देख ल ई कोनो बात ना भली इज्जत पपिस्टा के बात बा तू बताओ सब कुछ छोड़ करबो कि ना हम ना करे हम ना करबो केंगन कह दीजे करे तो जाई न हम कहां जइबू जेल में तू जब जेल में कि हम जाम हो जाके कहम तब न ऐसे तरह पकड़ के नहीं ऐसा भगवान हे भगवान अब हम केनाहू के नहीं की हो ओबरा भगवान का ना सोचला ओबरा भगवान के सोची के लोग के देखि जे के आवे जोन हां ओबरा लोग के देबे के बात नहीं खन आ तू माजवा लेलू तो ना कलू ए हमारी बाजे मरल नहीं कि तू एक हाथ ताली थोड़ी बाजला दोनों हाथ हे बाजला भगवान देख यही के मारे अशोक बाबा माना करैले रहे सब हम जान बुझ के सब ना कहनी हो गेल तन हो गेल जाए तो बुरबा कहो चलो हम तरे कह तनी दवाई दिवाई तनी अनसुआ से फोन करतनी बेतिया हम ना खाए आ अजइया बानू अमर जीता बा लिया के दे दियो सन दवाई ठीक बा ठीक हो जीबू ना हमरा ना चाहिए त बियाह करबे करबू और तब का चल करबो ना त बेगो के सरिया शाम के निकल भाग चलेगा बॉम्बे भाग गए खबे घर लोग से ना कहबो एंगन हम ना करब इज्जत के बात बा हम अपने घर कह दे तू अपने घर कह हम ना कहब ना कहबो तो भाग जेबो हां त भाग के बियाह कर लेबे के बाद में लोग काहे के पर बाप माई सब कह दा ना करी तब न भाग लाला काहे खातिर हम कहे घर के लोग भागई ना दी त ना भागी तब न भागी देखो जन हो गल तन हो गल बुरवा खाऊ अब केतना माने घर और घर के लोग जानी त का कही होई कुली का कही भाग जेबो तहन ठीक बा बता दे बताओ ना का ठीक देख लो अब केहू कुछ कही गड़बड़ा जाई काम सब मैटर गड़बड़ा जाई छोड़ जाए नहीं का हाला कई बार सही का हाला होता का हल्ला का होता बैठबो भाई बैठबो का भाई बा बैठो देखो कौन है वे हाउ ई खाली यही में रहेला हमरा बुझाता जाए दो देखने गाम गड़बड़ा गइल बा का भाई ये करिए कामे होवे तू पड़ गल का फिर मैं डरत रहो भाई कोनी दवाई वही हो जाई त का दिक्कत बा कोई के दवाई तो ये दवाई वही खिया दिया ई बुड़बक एकरो संग हो गई तू नहीं खुद जाना तकर बारे नहीं जाना कितना बड़का फलाडिया है हम का जानत रहनी भाई तू का माने काहे तो काहे धइले हम कहत हैं जे काहे धइले कि एकर कलर में कम छिले भाई तो भात आर ना धरी अरे यही एगो दू लड़की के मत ना कहो मत इज्जत ना रही तू बदी ना जानत रहलू हम तो ना जानत रहनी हम अपना पछताते नहीं तो तू मिल गई तो ली लो एगो काम करो चलो तू ही अपना घर चलो हम बात करते रही तोरू घरे तू अच्छा अपना घर बतियाओ हम अपना घर ई तो लड़की के फंसावे तू लगे जा मना तू जा पड़े अब तू जा अपने घर जा हम जाते जा ना हम आवे नहीं हम शाम के अपना घर ये भागो करवा ना जा भाग जेबो तो अब ना भागे हम तहार क्रिया कहत नहीं जाना दूर मुड़ के किरे खाता को कौन बात बा अच्छा जा घरे हम तू अपने घरे सब के राजी कर हम अपने घरे राजी कर नहीं हम अपना घर का टेंशन बरो समझ गए क्रिया किया मुड़ी पड़ा तो भागो करला जा तू जा ना ना जाए जो ना रे ना करबो तो देख लीजिए देख कर लियो तो हम देखिए लो नहीं ठीक ना हो समझ गए और ठीक बच्चा का करी हो भाई तोरा कितना समझा जाए एक बे गलती को जाला तब नु ते तो बार थूक के उचाटेलू ई तो नहीं हमारे तू एगो विपद पड़ला तू मत होई में लागत रह विपद में पड़ जाला तो तो बार विपद पड़ला जब ने तब सुनो उपिया भाई, लेकिन भाई। गलिया चले के बॉम्बे चल जानी भाई। हट बुलावा ता यार। 5 हाय हो तू हमार कहता ना अब उ ना खाई दवाई तो बरबस्ती खिएबे 5
सुना ना खाई या चाहे ना खाई एगो उपाय हम जानते हैं हाँ हम ओकरे तो भेज देनी घरे हाँ अब हम यही बार झोला बोला बांध लेते भाग जाते नहीं हम कलकत्ता चोटकल में कमाए आगे तारा माई बाबू के घरवा आगे रह जाई बस बुझे यही रह जी हैं यही रह जी हैं घर में रह जी हम मार के पुछवा फाड़ दिए सो अच्छा कितना औकात बाबू लोग के लड़की जहाँ जाके कहलो जैसे से चलो बना ना। पहुंचा नहीं तू देख लिया तू बारन घर ही हम बारी हम चलो